एक बच्चों हम बोलते हैं जिंदल नगरी, क्योंकि ओम प्रकाश जिंदल ने महारानी, का बहुत बड़ा साम्राज्य फोन में ध्यान दे ही रख, किमे काम भी करेगी? वो भाभी, मैं क्लास लगाऊं, काम सब कर लो। क्लास मैं तेरी लगाई दूंगी, काम हम कर लें। तेरा बाप ने नौकर ले रखी सां के हम तेरे आगे पीछे? ये इससे की क्लास तो ना लागती अपने ते, जब तो इस डोकरे ने ठाई बैठी रवे है। और इसी बेशरम है बेबे, इसी चीकणा घड़ा, इसने चाहे सुसरी ने किम्मे कह ले, जे इसका कती पल्ले पड़ती हो एक बात भी। फिर भाभी, मैंने गलत के करा है? तन्ने आच्छा के करा है? तड़के ही तै सांझ तू कदे उन किताबां में, कदे इस फोन में। क्यां तै बेबे, टूक कोनी खाणा चाहिए, लत्ते कोनी तन्ने पहनना चाहिए, के ना चाहिए, हम करती रवांगी। ये इसी तो पढ़ाकू भी कोना, जितने नखरे झाड़े जाओ है या। भाभी, मैं सफाई ना दूं, हर पढ़ाकू की तो टाइम बताओगा। अच्छा, जबान तर तर चाले है, हैं? वो टाइम तो बेरा ना कद बताओगा, आज तन्ने मैं बताऊंगी। एक बात बता मन्ने तू, ये कटवा का जुल्फ है, हैं? सिंगार करके तू बैठ जा है, तो दुआन रही हमने, क्या रहा इस फोन में, क्या रहा है? भाभी, कुछ भी ना था और क्लास ए लगाऊं थी मैं। ये पढ़ाई वाली छोरी के लक्षण होया करे के? पढ़ाई वाली छोरी वे होवे है, ओड तो चोटी बना के जा, और वे भी दो दो। देख, ए सूट सिमवाण जा जब 36-74 करे है, वा बताओ थी राकेश की बहू। ए, की मार आड़ दे रही है से, वा कोना नाटती ना, कितना चल ले। वा न्यू भली बेबे, किसी छोरी है, बोले ले दे ना पड़ रही तरी तो। भाभी। 10 नखरे झाड़े उनके जाके, के उरा ती न्यू सीम दिया, उरा ती फिटिंग ना आई। के किसने दिखा वाली ने घणे खड्डे खोदा करे। गलत बोलेगी। खड्डे खोदेगी तू, कह के चाह रही है? भाभी, हाथ ठाण वाली कौन? काट दूंगी, हाथ नहीं ठा रही हूँ, बता रही हूँ। और है फोन, पकड़िए आप जरा, खोल इसे, खोल। फिर कटवा के मारने की पोचन है, खोल घड़ी में। अरे खबरदार है, चोटी करके रखा कर। तू इतनी सुधी है। या हीरोइन आड़े। ए, बाल न्यू कटवाए है, चोटी में भी ना आवे। काम धंधे का हाथ नहीं लगाना, तड़के पहले सिंगर मिंगर कर, इसी बन जा है। वो बूढ़िया की डलिया उरा थी मेहंदी होया है ना, वो बनाने की क्या जाए जब डटेगी। शर्म तो इसकी माँ रांड की भाजगी, इन्ने भजा के मारने की किते ने किते, करवाओगी मुंह काला। कितना ही कह ले, वाह के इसकी राल की मैं सुना है किसे की, मानना है कोनी। मारूंगी, क्या घूम घूम देखा है? चला दूंगी इतना डराया पे, धंधा पिट्या करे। और यार अरे बाप के नौकर कोन्या हमें, बैठी बैठी खागी तू। नौकर समझ रख्या है ना बाप बेटियां ने। हे बेबे। को सुत्ता जी लाग रहा था सत्संग में, मींह सा बरसा था, उठण ने जी कोन करा था मेरा तो। देख ले, तू तो न्यू सोचे से मन्ने भजन गाने कोनी आंदे। आए। की जास तू? मैं प्लाट में जाऊं थी। प्लाट में के करेगी? वो भाभी ने बोली थोड़ा गोबर पड़ा, वो थाप्या। मैंने तेरे तै नाट रख्या ने, कित्ते कोनी जाना, किम्मे काम ना करना, मैं अपने आप कर लूंगी। तेरी पढ़ाई पर ध्यान दिया कर बस। तो माँ, मैं तो बैठी क्लास लगाऊं थी, वो भाभी ने हाथ में तो फोन खोस लिया और बोली काम कर ले। देख ले, मोटा मोटा काम बेबे सारा दाब के गई थी, मैं बाकी आके कर लूंगी। उन्ने तो न्यू शर्म कोना आंदी, ले पढ़ लिख लेगी तो किम्मे लाग जाएगी नौकरी, सहारा ही बनेगी। आज तेरे तो बहू के से कसाणे से, हैं? मन्ने तो न्यू लागे वो दुष्टनी छोरी की खुशी में खुश कोन्या। तै खुशी की कहवै ताई, उन्ने तो मेरे हाथ में तो घड़ी थी भी खुलवा ली, और ओढ़ण पहरण पे भी सत्तर सुनाई है। आए, टिक्के तेरी जमा ए जगह कोन्या, हैं? मेरे तो इसी बहू हो ना, धरती में गाड़ दूं पकड़ के चुटला। बेबे, के करूं? मैं न्यू सोचूं घर में कलेश ना हो, फिर भी सारा काम आगा गनु ए करूं सूं मैं। अक छोरी ने काम की ना कहेंगी, थोड़ी देर नीन्ने नीन्ने होई ना, उनने बस मौका पाया ना। देखिए, अर घड़ी भी ल्या के दी थी, मखा एक तो गात कोन रवे, अर सुथरी लागेगी, बालक के कॉलेज में जावे से। तो इन हाली वो इसने पढ़ण देंगी ना, लिखण देंगी ना, राख देंगी अनपढ़ गधी आपके वर्गी है, फिर के करेगी बेबे? ना, ऐसा काम तो ना होण दियो, चाहे मन्ने किम्मे करना पड़ो बेबे। छोरी ने पढ़ाऊं सूं, दुख सुख पाके। तू न्यू देख ना, सिकर दुफारी हो रही से, दुनिया सुत्ती पड़ी से, तेरी छोरी गोबर पाथण जा से। हद की बात कोनी, उन्ने न्यू कोनी सोची अके जवान बेटी से या उड़े जागी गली में, के बेरा के सूत बैठे, वो तो बेशरम लुगाई से। तो बेशरम तो सही, जिदे दोफारे में भेज दी छोरी, जे इतनी सोचे ना, तो ना तो घर में लड़ाई हो और ना ही छोरी के पाछे पड़े इतनी। मैं तो कहूँ थी ताई, के दोपहर भाभी सांझ का थाप्याऊंगी, बोली चुपचाप चली जा, ना चुटिया पाड़ के हाथ में दे दूंगी। ए बेबे, न्यू बोली, ए तू ननद लागे से, अर ननद तो वा इतनी फालतू बोले से। देख बेबे अनीता, मेरे तो या बात बर्दाश्त होई कोन्या, मेरा तो इस छोरी ने देख देख के लहू बळे से कसूता। ते बेचारी के सुधी छोरी से, हैं? अर वो तो नागी से जमा। बेबे नागे तो टिंगर हो रहे से, जब ये किसे काम के हो ना, तो ये बहू सांस कोनी काढे, आगा आगा बाजी आंडे मारे तो। ये छोरी ने घरां ले जा, क्यों जान गेड़ा रहा थारा घर का। चल। चल बेटा, दो घड़ी सत्संग में न्यू गए थे, मन ना शांति मिलेगी। घर में आंते इसे चेहरे के दर्शन हो जाए ना, तो आदमी का सारा दिन खराब हो जाए है। के बात होगी, क्यां तै उदास हो रही है? तो के करूं, इन बहुआं ने जमा कलेश तार रख्या घर में, बेरा ना के करके छोड़ेंगी। इब कौन सी ने के कह दी तेरे ते? तेरे ते सौ बै कह रखी है, बुढ़ापा आ गया, इब अपने राम के भज करया कर, आराम तै रोटी खाया कर बैठ के। हाँ, जिस दिन मैं खाट पे बैठ गई ना, उस दिन तो इस घर का ऊँट मटीला ही हो लेगा, न्यू समझ लियो। करदी करदी आगा कोनी आंदा काम का, अर छोरी के पाछे पड़ी रहे। आज मैं दो घड़ी सत्संग में चली गई थी, मैं कहा ले थम रोज कहीं जाओ हो, अर वा बाला भी कहवै थी, चली गई। ये छोरी पे सारा ता घर का काम करवाया सै, अर दोफारे में गोबर थापण भेज दी। शर्म कोनी आंदी के इन्ने, न्यू बता दे। फिर तू चुपचाली क्यों बैठी रहा कर? थोड़ी बहुत समझा दिया कर उन्हें, कह दिया कर, बेटा, छोरी पढ़े सै, काम कुम तम कर लिया करो घर का। के बात, मैं किमे कहंदी कोनी इसका मतलब, हैं? एक बार कहा करे माणस ने, दो बार कहा करे, घणा गेल पड़ना भी अच्छा ना होया करे। अर काम तो न्यू बता रोज कह के करवाऊं, इनका घर कोनी, ढूंढना बसा रखे इनने। अर सोची तो न्यू थी स्याणा, अक ले गरीब घर की बाळक सै, आए गए की इज्जत करेंगी, पर ये तो म्हारी ए इज्जत ना कर दी। काम तो करना बहुत दूर की बात सै। छोरी बेरा ना के इनकी आंख्यां में कणकी ढाळ लड़के जा है। कई बार तो मन्ने भी देख लिया, पर इब के कहूँ, इब बुढ़िया तै मैं कहता सुथरा भी तो ना लागूं, काल नू कहंगे अक सुसरा हमने धमकावै था। रहण द्यो, थम ए किमे मत कहियो। जब मानसा मार दिया ना, तो मन्ने मुश्किल हो जाएगी। अर इन तै बात करण का फायदा भी किमे कोनी स्याणा। थम टींगरां तै ही बात करके देख लियो। टींगर के इसे जाम रखे हमने, दोनों के दोनों रांडिया हो रहे हैं, उनके सिवा उनने किमे दिखता ही कोन्या। मान लिया कि ये बहू इनके ब्याही आ रही सै, फिर न्यू भी सोचनी चाहिए कि या भी तो इन्ने की बाण सै, पढ़ लिख के कामयाब हो जाएगी ना, तो इनकी भी जिंदगी बन जाएगी आड़ै रहवेगी इतणे, अर ब्याही जागी तो ये छोरी की भी, अर आगला भी परिवार सुधर जाएगा। इसे बात ने तो मैं सोचे जाऊँ 24 घंटा। साल दो साल की बात सै, इस छोरी के ऊपर खर्चा लगा द्यां हां, उस पाछे के तो पायां पे खड़ी हो जाएगी ना, अपना ब्याह थ्या देंगे इसने। पर इनके, इन बहुआं का तो कति समय कोन्या। देख स्याणा, यो तो इनने ही समझना पड़ेगा। हाँ, रही काम की बात, तो देख, मैं तो इतनी भी ना कहवाऊँ अक ले इनने काम की कहंदी हूँ, जिसा भी बणे है ना, उस तै फालतू करण की कोशिश राखूँ हूँ कि छोरी ने ना कहूँगी या पढ़ ले बस। मैं तो उस पर पाणी का गिलास भी ना मांगू कदे, जो सोचूं पढ़ाई थक जाएगी छोरी। इस बात का तो मन्ने बेरा है, तू किसे ने कदे तंग ना करे, सारा काम आगे भाज भाज के तू ही करे जा है, आधी हाण दे बैठी दिखे जा मन्ने। कोई बात कोनी, चिंता मत ना करे, समय है ना, सब ठीक कर दिया करे। बस यही सोच के चुप रही जाऊँ हूँ, क्यों घर में कलेश भी करया, ठीक कोन्या। चुप रहा कर, जब एक चुप सौ ना हरा दिया करे, बाकी कोई ना, छोरा तै करूँगा मैं बात, समझा देंगे भी इनने। ठीक सै, ले रोटी ल्या दूँ थमने? ल्या दे, ल्या खा के जाऊंगा मैं भी। रामकेश का फोन आया था के? ना। अच्छा। ये बताओ बाबू, क्यां तै पंचायत जोड़ी है? पंचायत तै के जोड़नी बेटा, तुम दोनों भाई न्यू इकट्ठे करे हो, किमे बात बूझनी थारे धोरे। पूछ लियो, हूँ भी किमे लको थोड़ी राखी थारे तै। बाबू, ये दोनुआं कानी के बात बूझनी थी धोरे बिठाए? हाँ, तम मन्ने न्यू बता दो, या छोरी थारे पाप पाद रह के? ये हमने भी के कर दिया? तमने तो किमे ना करा बेटा, पर अपने बालकां ने थोड़े समझा के रखा करो। 24 घंटे वो छोरी के पाछे पड़ी रहे। आ, ले बस, ये किमे कर दो, तेरे और माँ का तो आंखां में आंगली लाग जा सै। बाबू, नणंद भाभी हैं, थोड़ी घणी हो भी गई होगी कहा सुनी इनकी। थोड़ी बणी तो बात ना बनती बेटा, न्यू कहन लाग रहा हूँ, 24 घंटे पाछे पड़े है। इसका मतलब यो है, ना उन्हें बसण देती, ना पढ़ण देती। देख बाबू, मेरे सामने इसी तो कोई बात आई कोनी आज ती। घर ना रहो बेटा। सागा आई हो तो मन्ने बेरा भी कोनी। मेरी बात सुन बाबू, बसण ना तो उसने इस घर तै काढ दे कोनी। और रही बात पढ़ने की, तो 24 घंटे हुए दिन में तै, ठीक है, जब 2-4 घंटे हाथ बटवा दे अपनी भाभी गैल, तो किमे जुल्म ना पड़ता उस छोरी का भी। 2-4 घंटे की बात कोन्या, कॉलेज में जांती बेचारे सारे घर का काम करके जा, अर आंते फिर लगा दे है, ना पढ़ण का टाइम मिलता उसने। रात ने तेरा बेरा जिसी लाइट आओ सै घर में। हम्बे बेरा सै बाबू, इसी वो भी सहज पे कोन सूती रहंदी, काम वो भी करे सै, चार काम हुआ घर ने, झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, और के रह गया? यो तो निरा ए बावला रह गया बाबू, सच्ची बताऊं, चार चार जणी काम करण आली अर फिर भी काम पर लड़ाई मचे, के हितेश, तू भी छोटी छोटी बातां नहीं आ रहे। देख भाई, मैं तैनू कहूँ हूँ, अक छोरी धोरे घर का काम करवाने की कोई जरूरत ना सै। क्यां तै बाबू? साल दो साल पाछे वा ब्याही जाएगी, उड़ै जाके उसने काम ना करना है। हाँ, तो या बात मैं कहूँ, साल दो साल पाछे ब्याही जाएगी ना, तो आपकी भाभी ने और आपकी माँ ने गाल दुआओगी। समझ में आई? उड़ै जाके के करेगी? अर जब उसकी सासू नू कहने लगी, अक बेटी यो काम करिए, फिर के जवाब देगी? नू कहेगी, अक मन्नै तो कोनी आंदा। तम दोनों भाई तो लाग गए नौकरी, इब छोरी की बारी आई है, तो थारा सीळा दुखणा हो रहा सै। ओ बाबू, तन्नै तो आवै सारी आडी बात, भाण म्हारी भी सै, खुशी म्हारै भी है उसके कामयाब होण की, लेकिन तन्नै तो सारी आडी बातें आवै हैं, तू म्हारी कदे समझ ए ना सकदा। बाबू, मैं तो खुद ए नू चाहूँ, मेरी भाण सरकारी नौकरी लागै, हम सवामणी लगावां अर सारे रिश्तेदारां नै बुलावां। मन्नै आच्छी ढाळा बेरा है, ई घर में कुण के चाहण लाग रहा सै। थारा दुख इस बात का है, अक 5-7 हजार रुपये छोरी के ऊपर खर्चा करना पड़ जाए तमनै। ओहो बाबू, ओ बाबू, डट जा नै, क्यों आडी बात करण लाग रहा है? अरे के कद्दे कोनी दिए तन्नै, तो सारा करा करा पाणी फेर दिया। देख भाई, मैं छोरी नै चाहूँ पढ़ाणा। हैं? अर चाहे मन्नै नौकरी करणी पड़ जियो, चाहे किते दिहाड़ी मजदूरी। बाबू, अपनी छोरी नै क्यां चीज की कसर ना काला मुंह करवा के म्हारा अर गली में हांडा दे फेर, यो काला मावरो बांध दे म्हारै। हाँ, तो फिर अपनी बहुआं नै समझा लिया करो ना। प्यार तै इतनी आच्छी ढाळ समझाण लाग रहा, तेरे बात समझ में ना आ रही। तो वो भी अच्छा ही करे है, वो भी किमे सोच समझ के कहंदी होंगी उसनै। उननै भी कालमा बंधाण का अपणा सर पर शौक कोनी। तड़के लिकड़ो ई घर में तै, अर सांझ नै आके बड़ो हो, अर तो ही बचत भी देख रखी तू, कितने बचाओ, कितने ना बचाता। सौ ढाळ के करण लग गया है तू भी। तेरे पै तो ना मांगदा ना, कमाऊं हूँ तो खर्चूं हूँ, बात सीधी सी है। दो पैसे जोड़ भी लिया करो। या तमनै तो कोनी सोच आंदी दो पैसे जोड़न की। तड़कै बाळक म्हारै भी होंगे, किमे 2-4 हजार रुपये जुड़ै है ना, उन्नै तम इस छोरी कै ला दियो। आगे जाके ना भांडे मांजणे हैं, मन्नै बेरा म्हारा कुत्ता कितना गू ओ भाई, थारा दुख सै ना इस चीज का, तो कोई जरूरत ना सै आगे तै 1 रुपया देण का। मैं अपने आप दे दिया करूँ अपनी छोरी की पढ़ाई का खर्चा। कित तै ल्यावैगा? इब तेरी उम्र सै हाथ गोडे चलाण की? कित तै भी ल्याऊं। सै तो बड्डा, तन्नै शर्म कोनी आंदी बाबू, स्यामी जबान लड़ाण? तो बाबू नै कोनी देखदा भाई तू, आडी बात लाग रहा करण, सारा करा करा पाणी फेरण लाग रहा रे, इब तक जितना करया था उसतै। तो फिर पड़ोसियां नै जाओ के कहण? मेरी सारी बात आडी लागेगी तमनै। दिमाग में फितूर भरया सै थारे। तू क्यों जावै? बैठ जा देवता, हम जावां हां। मैं समझाण लाग जाऊं तो इनकै समझ में आवै ना। बाबू, कोई बात कोनी, इसका यो जाओ ना काम करने, इसलिए इसका दिमाग इसा ही रहो। तेरा दिमाग तो ठीक सै, अपनी आली समझा ले, वा तो कम से कम चुपचाप बैठ जा। बाबू, आज तै पाछै कद्दे भी स्यामी बोल जा, तो मन्नै जिंदा न गड़वा दिए तू। देखूंगा भाई वो भी। चला लिया फोन? कर लिया आराम? हाँ। काम कुम हो गया सारा? सारा काम हो रहा है, बेरा नी एक साथ इतने सवाल कर दो हो कि जवाब देणे मुश्किल हो जावे हैं। सही करण लाग रहा हूँ मैं सवाल। के बात सै? तन्नै बेरा बात का तो। मन्नै के बेरा, मन्नै तो इसा किमे करया ना, जो तू इस ढाळ बोलेगा आण के। तो मैं तो बाहर रहूँ हूँ, घर में तो थमे रहो हो, थमनै नू बेरा घर में के चाल रहा है, के नहीं, के होण लाग रहा है, अच्छा हो है, बुरा हो है, किसकी इज्जत हो है और किसका अपमान हो है। देख, मैं एक बात बताऊं, बात नै घणी घुमा के करणी तो मेरी आदत कोनी। साफ सीधी बात या है, घर में चाल रही तेरी बेबे की पढ़ाई और तेरी माँ उसके गैल पड़ी रहे 24 घंटे, पढ़ ले, पढ़ ले। ऊपर तै उसके ओड-ओड करवा दिए लटूर, ना इस घर तै भाज लेगी ना, इतने डट्टे कोन्या। के कहण लाग रही है? बेरा भी इतना है, थोड़ी घणी सोच समझ के तो बोल ले। अच्छा, इब या बात भी मन्नै तेरे पे बूझनी पड़ेगी कि मैं के बोलण लाग रही हूँ? जो साच्ची बात सै ना, वा कहूँ हूँ। कह ली तन्नै साच्ची, तन्नै ना कहणी आवै, ना तन्नै बोलणा आवै किमे, किसके बारे में के कहण लाग रही है, के लागा, के नहीं लागा, कोई मतलब कोनी इन चीजां तै। नू कह्या करै, सीखै बाप घर और करै आप घर। मन्नै म्हारे घर नै कद्दे ओड-ओड पट्ठे कटवा के कोनी राखे। अरे तो फिर के बात होगी? बाळां तै सब किमे जज करै है तू। फैशन के सूट सिमावै है, 24 घंटे फोन में आंगली मारै है। अरे तो के गलत बात होगी? फोन में उसका काम आवै सै कॉलेज का, वो ना करै के वा? तू मेरे सिर पे क्यां खातर चढ़ रहा है फिर? काम में काढ के तो कही होगी कि तन्नै उसकै गोली मारी। तो अरे वो पढ़ेगी, काम करेगी, 2 साल पाछै ब्याही जाओगी, आगे जाके काम भी ना करना। बेरा कोनी किसे आदमी मिले, किसे ना मिले। हम तो किसे की छोरी कोनी थे, हम तो पढ़े लिखे ही कोना, म्हारे माँ बाप नै अनपढ़ छोड़ राखे हां, घर में बैठा के। हाँ, तो फिर इसका मतलब तन्नै आड़ै दुख सै किमे, हैं? फिर उसनै आगे चाल के दुख होगा किमे? बराबर की हो रही है, ब्याह था करना चाहिए। के कहणा चाहो? इब्बे उसकी रांद काट द्यां के हम? ओए, इब तो ना रही। ना, वा तेरी आंख्यां में रड़कै है, मेरी माँ तेरी आंख्यां में रड़कै है, बाबू रड़कै है, को दिन में मन्नै भी कहण लाग जिए, फिर यो इस घर में रहणा है, के बणा है तेरा? मैं तेरे माँ बाबू तै किमे कोनी कहती, तेरी भाण तो पराया धन सै, ब्याहणी तो सै एक दिन, तो ये ब्याह दो, अगले आप पढ़ा लेंगे अपने आप। बहुत बढ़िया। किसे नै नौकरी लगवाणी होगी तो पढ़ा लेंगे, और ना अपने घर में बिठा लेंगे, ज्यूकर तमनै मैं बिठा ली। हैं? अरे तो हमने तो पढ़ाई थी, ब्याह पाछै ही बूझी थी मन्नै, तो पढ़ाएगी, के करेगी? तू खुद नू बोली, मेरा तो पढ़ण का जी ना करै। रहण दे, तेरी माँ म्हारे घर नै भी नाट कै आई थी, म्हारै बहू बेटी आगे कोनी पढ़्या करै, ना मैं पढ़ाऊं। इब 2 साल में इसी के पटमेली माच गई? मेरी माँ तो बेरा कोनी के कहवै अर के ना कहवै है। सारी चीजां नै उसकी तू सुणै है के? वा कह दे, वो ए काम करै तू। वा तो नू भी कह दे, कुआं में पड़ जा, पड़ जाएगी। देख, मेरे सिर पर चढ़ण की जरूरत नहीं है, तू अच्छी ढाल जाणै है मन्नै। के जाणै है, के कर देगी? मैं तन्नै हिंदी में समझाऊं, उस छोरी तै जा, आज तै पाछै किमे कह दी ना, तो बात ठीक नहीं रहेगी, सोच लिए। मैं तो न्यू ए कहूंगी, अर तेरे पे किमे होवै ना, वो कर लिए। ठीक सै, या ए जिद्दी ना, तो तू कह के दिखाइए। जै मेरे कन खबर आगी ना, तन्नै उस तै किमे कही है, माँ बाबू नै अर जै सृष्टि नै मेरे तै कही ना, फेर तू जाणै अर मैं जाणू, सोच लिए। इसका मतलब तो तेरे माँ बाप अर सृष्टि रहेगी इस घर में। हाँ, वे रहोगे, बोली वे। घर में तो मैं रहूंगी। मैं नू कहूँ, ऊंची आवाज में ना बोल रहा है। ना तो? ना तो बेरा कोनी के हो जाएगा। ना तो हाथ उठा देगा मेरे पे, मार के देखण दिखाए कदा। ना टुआ, ना मजबूर करे। जा, चला जा। आया है माँ बाप और भाण का चमचा। नू को देखा ना कि हाँ, कितन कितना सही कहती होगी। इस जबान नै भीतर नै बाड़ ले, बताऊं तन्नै मैं। मेरी तो जबान भीतर है, जिस दिन कोई कांड हो जाए ना, उस दिन देख लिए इस घर में। दिमाग और खराब कर दिया। जूना ही मारना पड़ेगा भाई। साबण सुबण इसका। आज ना आया जा। अरे दो ही दिन पाछे चाल पड़ांगे देखणे। ठीक सै। हाँ, परसों पक्का। राम राम। किसका फोन सै? अरे राममेहर का फोन था, न्यू बोला भैंस देखण चालना आज। मैं कहा ना भाई, दो एक दिन टाइम कोन्या, फिर चाल लांगे। छोरी होली तैयार? होण लाग रही है तैयार तै। कोड बर सी लिकड़ोगी? इब सांझ नै जाणा पड़ेगा, क्यों कल तड़के तो पेपर सै, लंबा सफर हो गया। कमरा भी लेणा पड़ेगा, खाण पीण का भी देखणा पड़ेगा, अर नू भी ना बेरा सेंटर कड़ै है। मेरे ख्याल में 5-6 हजार रुपया का वो भी खर्चा बैठ जाएगा। 5-6 हजार का? फिर कोई बात नहीं, लागेगा। तू तो सैले हो जाएंगे जो छोरी नौकरी लाग जाएगी तो। या ए सोच के तो मैं कहे जाऊँ सूं, अगर रुपये इतने लाग जाए कोई दिक्कत ना सै। वो टींगरां तै कह तो राखी थी, देखो उनके तो कान पर जूं ए ना रेंग रही। तो बुला के पूछ लियो ना, पाछे के खड़ी चोट पूछोगी, फिर के करोगी? और कह राखी है तो पीसे तो देवाएंगे। कुलदीप रे, ओ कुलदीप भाई। हाँ बाबू। हो गई तैयार? हाँ, हो गई बाबू, चल ना। चल लाएंगे। अरे वो रुपया ही कही थी बेटा, हो गया जुगाड़? बाबू, थमने तो बेरा है, मन्ने इतनी ही तनख्वाह मिला है, और उस तनख्वाह में मेरा ही काम चल रहा है। तो बेटा, 5-6 हजार में तो। हाँ, यो सूट तो तेरा है ना, माँ ने दिया था। हाँ, यो तो मेरी अलमारी में धरा था। सृष्टि, मेरा सूट क्यां तै पहर रही है? भाभी, वो मेरा सूट सिला कोनी था और मन्ने पेपर देण जाणा है। हाँ, तो पेपर देण जा रहा है तो के मेरे गाबे बिना छोड़े ही बे? कौन सा पेपर? ए, नए पहर के जाने जरूरी है। कौन सा पेपर है, मन्ने बता दो। अरे वो फार्म नहीं भरे थे बेटा। हाँ। तो कल का टेस्ट आ रहा होगा। तेरे तै बताई तो थी मन्ने, और रुपया की भी कही थी, पर तू नशे में था, तेरा ध्यान कोन्या रही। ओ बाबू, झूठ ना बोल रहा है, क्या है रुपये, कौन से रुपये कद मांगे मेरे तै? भाई, मन्ने भी तो बताई नहीं तेरे तै कि मेरा हरियाणा पुलिस का पेपर है। फिर पुलिस में लगण की क्या जरूरत है? प्राइवेट स्कूल में भर ले को फार्म। हाँ, सिंगार तै तो ध्यान ना हटता। और बाबू, सीधी बात है, यो तो है मियाँ का तेरा बेटा तो, इसने ना आता बोलना, ना है तुम्हारी इतनी आमदनी, अब बिना बात हम रुपया उड़ाते रहो। आज तक भतेरा लगाया, कदे फार्म भरने हैं, कदे कोचिंग सेंटर के, कदे किताबां के, कदे फलाने के, कदे धमकाने के। ठीक सै, इब थारे ये चोचले हो गए, कदे करनाल जाना, कदे कुरुक्षेत्र जाना, पेपर इसने 70 दे लिए, आज तक इसका नंबर ना पड़ा और ना पड़ना। भाई इतना ही तो कमाओ सै, किमे तो दारू में उड़ा दे सै, किमे इसके में लग जा सै, म्हारा कोन्या भाई भी होता। फिर बालक कामयाब हो, थारा सुहान कोन्या कोई इस चीज की। हाँ, कामयाबी कड़ै पड़ी है, पेड़ कै लाग रही है कि तोड़ के इसके हाथ में धर देगा? क्या तैयारी कराई, आज तक लाग जाती। आए। 70 पेपर दे लिए इसने। तो बेरा पाट्या करे के, के बेरा यो पेपर पाट जा। तेरे मुंह पै या मारेगा, बेरा छुटन, हर सिंगारिया छुटन, तू टोकन जोगी कोन्या। तो नू भाजण ना होई सै या, रूप देख इसका। मैं नू कहूँ सालू, सोच समझ के बोल, बता दी बेटा। के सोच समझ के बोले? या भी अपना घर बार छोड़ के आड़ै आ रही है। कदे इस खातर तो तुम धोती ने भी कोनी लेके गए। एक बार इसका डोल देख, ऊपर रहती लिपस्टिक देख, इसकी घड़ी देख, इसकी चूड़ी देख, इसका पढ़े लिखे छोरियां के ये लखण सैं के? देख तो ले भाई उसका हुलिया। 1200 रुपया का सूट आया था, टक दे काढ के पहर लिया। फिर क्या हो गया? होनिया बालक नू देख्या करे, मेरा के ब्योंत है, मेरा के पहनावा, के मेरा पहनना चाहिए, कड़ै उठना चाहिए, कड़ै बैठना चाहिए, इसमें एक गुण कोन्या। ये सारी बात कहूँ रे, जब तो उत्ते ही भी आग लागे है कि मेरी भाण के बारे में न्यू कर बोले है। क्यां तै देवर, या सूनी है, म्हारे माँ बाप कोन्या? लो तो पागल हो रहा है यो। सूनी तो तन्ने समझ रखी है छोरी। की बात फिर कड़ै ले जाके डाट दी। बाबू, अपनी छोरी के ना डोल ढकने हैं ना, 100 बार ढक, म्हारे बाणा पै ऊंगली ठाण की जरूरत कोन्या। अपने छोरा का बसाणा कि ना, वो तू सोच ले। क्यां तै, एक 5-6 हजार रुपये मांग ले, दिक्कत आ गई तन्ने? की बात है के? 4 साल हो गए। फिर मैं ना कमाता, ठाली बैठा रहूं घर में। जा, मैंने हम दाने काढो, वो खाण के काढे हैं। क्या हूँ मैं? खाद बीज के भी घाटे लागे हैं, मतना मुंह खुलवाओ मेरा। मुंडा ना भाभी पेट में। 4-5 लाख का लिखड़ा है। हाँ। भाभी। सारे के नखरे तो सात आसमान पे हैं। बाप न्यू सोचे मैं लेफ्टिनेंट बना दूं। और ये दोनों जने, ये कितने रुपया में तले कर दिए? साबत उम्र की कमाई खा गए मेरी। फिर औलाद कर जाम क्यों नहीं गिर रही है? तो या कोनी तो हमरा की ऊपर तो पड़ रही है। देश के बाबू करे हैं, देश के बाबू करे, गाँव के है। तो थारा भी आपका बेटा खातर है। गाम का कौन है? फर्ज कोनी बनता के? भाई माँ, म्हारा इतना ही फर्ज पड़ा था, इस घर में रहण दे तो ठीक सै, ना न्यारे हो लेंगे। हाथ छुड़ा लो भाई, कमा के खा लेने दो हमने तो। और बेटा फर्ज जब बण्या करे, जब माँ बाबू के टूट जाया करे, जब सेवा करण के होया करे, जब ती चाल नहीं इतना कमाणा पड़ेगा। और ऊपर तो छोरी तो पराया धन हो है, हम क्यों खर्चा लगावां, आगले पे लगवाओ। ए, तू न्यू ही तो ना जानती बावली, आगले तो मारेंगे मुंह पे इसी चीज करते हैं। एक बात बता, पढ़निया बालक साल ले लेगा, 2 साल ले लेगा, अरे 4-4 साल, और फिर भी नंबर नहीं पड़ता। हाँ। तीसरे दिन पेपर, तीसरे दिन नया खर्चा। मन्ने तो कहंदे होए शर्म आओ, जिस हिसाब के माँ बाबू ने इसी संस्कार दिया, मन्ने तो बेरा कोनी, अगला बसाओगी कि ना। अरे रहण दे। मानु को थोड़ा बतेरा बोलिया, चुप हो जाइए। माँ, या तेरी माँ बिगाड़ रही है इसने। अरे एक दिन इस घर का काला मुंह नहीं करवा दिया लुगाई, इतना बस है कोन्या। बिगड़ तो तुम रही हो, जबान की लगाम निकल रही है थारी। कोई पुराना लगता है, मैं या नया सूट कर कर चले। चल, चल मैं बकवास आ रही है। हाँ, तो इतना मैं उल्टा रह गया। म्हारे धोरै कोनी रुपया, रात के बाद भी ना ठा। हाँ, तो कोना, कोना मांगता थारे धोरै। बतेरा रसूख सै मेरा गाम में, मांग लेऊंगा किसे धोरै गूठे टेक के। देख लिया, ले लिए रुपये। मेरी तो मजबूरी है। अरे जान है। ना तो मेरी तनख्वाह। मजबूरी सै तेरी तै। सारे एक से हो रहे सैं, कौन जाऊं सूं मैं, और चिंता मना करे, साने तैयार पाइए तू। तो थाम कड़ जाओ होई बे। रुपये ले आऊं सूं। माँ, मैं रहण दूंगी एग्जाम दे के आने। ना बेटा, क्यों रहण देगी? क्यों घर में राड़ करो मेरी खातर? यो तो रोज का काम हो रहा, तन्ने बेरा सै, तू चिंता मत करे, तेरा बाबू रुपये ले आओगा। अर के बेरा, मालिक ने सुन ली तो तू नौकरी लाग जा बेटा, हैं? बेरा ना माँ, कद सुनेगा? सुनेगा। चल। चाले हो गए भाई, तीसू पहर का धंधा बाजे है। Our new बेरा अच्छा भला, अक छोरी पेपर देण जागी, जितो जानबूझ के कलेश करेंगी। चाची। हाँ भाई, आज। आड़े क्यां ती लोटी सै? हाँ रे, ये डांगर बंध रहे सैं। अरे ये आवारा डांगर खुले हांडै सैं ना, वो बेटा आपस में आ ज्या, लड़न लाग ज्या सैं। फिर भी कितनी गर्मी पड़ी सै, अपना भीतर कूलर चला के आराम तै लोट्या कर तू। ऊपर बैठ जा, ताम सर। अरे के वाए बात सै, गर्मी लागै थी आपां नै तो, खेतां में धंधा करे उड़ा सै बेटा, गर्मी न जाड। ए चाची। हाँ बेटा, क्यूकर गेड़ा मार लिया तन्ने? एक काम आया था कि मैं, तन्ने आच्छी ढाल बेरा है, अड़ी भीड़ में तू ए दिखे जा है, और तो मन्ने किमे दिखता कोन्या। तो बेटा, इसा उदास क्यों हो रहा सै? किमे बात सै वा बता मन्ने, जो मेरे बस की होगी, तो जरूर किमे न किमे काम तेरा साध दूंगी। के बताऊं चाची, तन्ने तो आच्छी ढाल बेरा सै, जिंदगी भर कमाया सै मन्ने, बालक पाले, पढ़ाए लिखाए, पायां पे खड़े करे, पर मन्ने ना बेरा था मेरे गैल इतनी खाटी बन जाएगी। बात के सै वा बता मन्ने, बेरा सै, बहुआं का तो मन्ने बेरा सै भाई। एक दिन मिली थी, बहुत खतरनाक बहू सै तेरा तो। चाची, एक आदमी है ना, दूसरा किसे तै नहीं हारया करे, पर औलाद आगे हारना पड़ जा उसने। किमे रुपया की जरूरत थी, छोरी का पेपर सै, आसान नहीं जाना है। न्यूए था, अक जब नौकरी नौकरी लाग जाए, अपने पायां पे खड़ी हो जाए, तो आगे छोरी ने दुख ना होगा। ए बेटा, बस इतनी सी बात। अर इसा उदास हो रहा सै, कोई ना, पैसा की बात तो तू मन्ने है ना, आंधी कह दे ना, तो भी दे दूं। अर तन्ने बेटा मैं कद भी नाटी सूं, तन्ने तो बेसर रहने ना दूं मैं। वो तो मन्ने बेरा सै, अक मैं कदे भी तेरे दर पर हाथ जोड़ के आया सूं ना, कदे खाली हाथ ना भेज्या। अर चिंता मतना करिए, दो एक महीने में उल्टे ही पहुंचा दूंगा तेरे। अरे बेटा, चिंता करण की तो मन्ने जरूरत ही कोन्या, मन्ने बेरा सै, तेरा व्यवहार बढ़िया सै। अर रही बात बेटा, तेरी बेटी कामयाब हो जाएगी ना, उसमें मेरे भी बहुत घणी खुशी होगी। बेचारी सारी हाण झोल्यां में पड़ी रह सै उनका। बेटा, कितने रुपये चाहिए सै? ले, मैं जेपी ने बुलाऊं सूं। मेरे ख्याल में 5,000 रुपया में सध जाएगी चाची, पर न्यू है 1000-2000 ऊपर मिल जाए ना, तो क्या है, जरूरत पड़गी तो फिर दिक्कत ना होगी। भाई, बाहर आदमी लिकड़ के जा ना, तो 1000-2000 फालतू होने चाहिए। के बेरा के इमरजेंसी हो जा, के काम में लेने पड़ जा, और जब बच जा तो अपने लिए आवे। तू चिंता ना कर, पाँच के भी सात ले जाइए। और बता के चाहिए? अरे जयप्रकाश है। हाँ माँ। आइए बेटा एक बार। और भाई, ठीक सै? भाई, राम राम। राम राम। हाँ, बढ़िया भाई, अपनी बता। अरे कड़े की तैयारी बिठा रहा है, ससुराल जा के? हाँ भाई, वा तेली बोड़िया जा रही है एक हफ्ते की, उसने लेण जाऊँ हूँ। अरे ठीक सै भाई, बालकां बिना भी घर सूना सूना हो जा है। और जी ए ना लाग रहा नै, जब बालक घर नै हों तो माड़ा क्यां नै पड़ूं, डांगरां नै उड़ै बांध दी भीतर। ए माँ ठीक सै, इब जाऊँ हूँ, 2 घंटा में उल्टा लूंगा। मैंने बता, के कहती? अरे भाई, इस भाई नै पीसां की जरूरत सै, 7,000 रुपये दे दे बेटा। न्यू है, छोरी का पेपर दुआ के आवै सै। माँ, मन्नै भाई तै कह रखी है, भाई तू आधी रात नै आ जाया कर, 10,000 20,000 कोई ना कोनी इस खातर। अरे भाई, तुम तो दोनों सहारा सो, अर इसमें तो मन्नै अपणी माँ दिखे जा सै। माँ जाए पाछे सै ना, बस के बताऊं बेटा। मेरा तो सारा ही डमडमा खराब हो गया। फिर कितने लाऊं माँ? 7,000 दे दे बेटा। माँ, सात के होते, 10 ए दे दूँ हूँ। दे दे, आप बच जाएंगे तो उल्टे दे जाएगा। ठीक है, बच जा ना तो उल्टे दे दिए, कित जा है। ठीक सै भाई। न्यू कहा करे, किते बाहर जाओ ना तो फालतू अच्छे रहे। आज जितना खर्चा बैठेगा भाई, उतना लगाया हूँ। और के भाड़ा तोड़ा चाहिए सै। ठीक। उड़ै नू आज रहना ही पड़ेगा। ठीक सै बेटा, दाऊं सुथरी तै रोटी खाइए और अपनी बेटी नै ले जाइए। और बढ़िया पेपर करेगी छोरी, बढ़िया पढ़ा लिखा सै, मन्नै तो देखी सूधी छोरी है। फिर वाए बात सै बेटा, ये आए गए घरां के आ जा सैं ना, ये दिमाग किसे का ना ठिकाणा। किसी बात करे है, या तो आजकल हर घर की कहानी हो रही सै। क्यों भाई का मन तोड़ै है? अरे मन ना टूटता मेरा, इस धोरै तै आए पाछे मेरे मन नै संतुष्टि हो जा सै। ठीक है भाई, मैं ल्याऊँ रुपये, हैं? हाँ, जा ल्या दे बेटा। ठीक सै बेटा, चिंता ना करिए, जिब तेरे धोरै हों ना, जिब दे दिए। चाची, वो एहसान है ना, मेरे तै भूल्या ना जा कदे भी। माँ भी एहसान करया करे के बेट्यां पे, अर बेटे भी माँ पे कदे एहसान करया करे सै, हैं? तू मेरा ए बेटा सै, ये बात तो कहे ना कर मन्नै। काम में ऐसा हो रहा सै चाची, घर में इतने बुरे हालात चल रहे सैं, बस के बताऊं। हो जाएंगे सब, आ जाएगी उन्हें बुद्धि, कदे न कदे तो आवेगी। इसी बात ना सै, वो टेम घड़ी हो सै कोई। देखो कद आओगी। उसके गैल गैल तेरी भी घणी जबान लिकड़ गई, क्योंकि मैं उसने तो कोई डाटणिया कोनी। फिर तम मन्नै डाटणिया हो के? भाण है वा मेरी, और सही बोलण लाग रही है, मैं तो उसके गैल हूँ। मैं तेरा खाल नै तार लूँगा, बता दी है। मैं न्यू कहूँ, मेरे गलती तै भी हाथ ना लगा दियो। थारा काम ना चल रहा ना, इसमें मेरी गलती कोनी। जब तो सारी कमाई इस तेरी भाण पे लुटा दी। और मैं बताऊं, पढ़णिये बालक के ये लक्षण ना होया करे, मन्नै कई बार समझा लिया। तो भाण के घेटी में गूठा देता के, मार दे उसने जान तै। मार के ना कहते, ब्याहण की कही है बस, और 10 बै कह ली या बात है। 10 बै कह ली या बात है। टेम सर ब्याही जागी, इब कड़ै उसने। इब टेम में ना आया है, कवार कोसड़ सिनवा दे उसका। मैं न्यू कहूँ जबान नै संभाल के बोले। मैं न्यू कहूँ अपने हाथां नै कंट्रोल में राख ले, ना मेरा ना मांगता किम्मे भी। ना मांगता किम्मे भी, काम कही थी वो तो करया कोन जावै। इसी थी तो करी और रुपया की बात है। रुपये की बात करे है ना, तो सुन। हेलो भाई, जो तेरे तै रुपये की कही थी ना, एक भी रुपया ना पहुंचा दिया उरे। अरे किम्मे बात कोना होई, क्या मेरे फोन कै हाथ ना लगावे, कह दी ना ये रुपया जोगे ना है। बस कर ली ना पाली? हाँ, कर ली। इस तै ऊपर भी किमें कर जाणा है के? क्या खतर करूं इससे ऊपर है? देख, करते करते कितनी तो कमाई मिल रही है मन्नै। नाटगी ना, नाटगी ना, ये भूखे मर जावांगे, हैं? गाम में म्हारा पल्ला मर रहा, कोई रुपया देणिया आए कोनी हमने। पहले ही लिया हुआ गाम में रुपये। क्या खतर मेरे भाई आगा लिया आऊंगा तो। क्यों कही थी तन्नै मेरे पे? तेरी ऐसी तैसी हुई थी वो अभी, मन्नै ना कही। मन्नै फोन करके अपने आपे में झांक के ना देखे, अपने आपे में झांक के ना देखे। मेरे ते भी तो तन्ने कही होगी रुपये मांगण की, जब मैं तो फोन करया होगा ना, मन्ने क्या ही जरूरत कोन थी। ठीक सै, कर दिया ना फोन है, अर आ लिए रुपये। ईब जब मेरा जी लिकड़ता हो ना, तो भी उनने फोन करके नू ना कह दिए, अक रुपये गेर दो, खत्म। अर तू के सोचै है, जुकर बडली बोल, नुए बोलेगी? जै इस घर में रहणा ना, तो दुबारी मन्नै या भाषा चाहिए नहीं। ना, मन्नै इसे घर में रहणा ही कोनी, जिनकी बेटी खूब नाम रोशन करण लाग रही है। नाम रोशन भाज की चली गई वा, हैं? दिन में भाज जाएगी, सबर रख। मेरे हाथ ना लगावे। हाथ कोनी, जान तै मार दूंगा, चाहे मन्नै जेल में जाणा पड़ जियो या बात। मार दे, दिखा एक दिन सीधा घेटी में गूठा दे दे मेरे। घेटी में गूठा दे दे, बढ़ बढ़ की बोलण लाग रही, शर्म तो सै कोनी। मैं तो न्यूए बोलूंगी। तुम बुलवाण के काम करो। मैं इनको ही मारूंगा, दो चार के। और देख लिए, पेपर तो तेरा बाप ही दिवाया है, किसी की नौकरी मिल जाएगी उसने, इसे बालक ने नौकरी ना मिल्या करे। तू तो उसने चाहंदी ए कोनी, अक उसका सिलेक्शन हो जा, वा लाग जा, अपने पैरां पे खड़ी हो जा। इसमें चाहण वाली कौन सी बात होगी? उसके लक्षण है कोन नौकरी लागण के ना, मैं तो बतेरी चाहूँ कि वा अफसर बन जा। क्यों, लक्षण क्यां तै कोनी, तन्ने के बेरा? अरे स्कूल में शुरू तै टॉप आई, कॉलेज में टॉप आई, ईब कोचिंग सेंटर में जाण लाग रही, बढ़िया रिजल्ट, बढ़िया नंबर आण लाग रहे। ठीक सै, मेरे ओड़ तै सिर पे बिठा दे। हाँ, सिर पे बैठी है। हाँ, तो चली जाऊंगी अपने घर ने फिर। चली जा। मेरे ते तो दिक्कत हो रही है तमने। नू जाओगी ना, तो जाण आली जावेगी, रोक्या तेरा हाथ पा जोड़े तो कोई कोन रुक्या करता। हाँ, मन्ने बेरा है इस घर में, मन्ने कोई देख के राजी कोना, मेरा खुद का लोग के देख के राजी कोना, और तो किसने कह दूं मैं? तो नुए के बोलेगी तू मेरे माँ बाप ने, तो मैं किस तरह सहन कर लूंगा? गलत के बोली हूँ? अच्छे खातर कहती हूँ। अरे मेरे तो जन्म दे रखा उनने, पाल पोस के बड्डा कर रखा हूँ, ब्याह दिया। इस घर का बुरा मैं भी कोना सोचती, घर है मेरा, ब्याही आ रही हूँ इस घर में मैं। सोचण तो लाग रही, और के करेगी? और सारा जहर की गोली घोल के दे दे, मर जाऊंगे। मैं क्यां खातर जहर दे दूं? अच्छी कहूँ, न्याऊ दिखूं, आज पाछे किसे तै किम्मे कोनी कहूँ, मेरी ओड़ तै कोई किम्मे करो इस घर में। जै इस जबान का ताला लगा ले ना, तो सारे काम ठीक होवैं। बडली की पैड़ा पे चाल रही है और उसने कोई किम्मे कहणिया कोनी। ये का इंस्पेक्शन करण लग रही, वो पड़ोसियां ने कह दे ना, ये सीढ़ी ठाए ले जाएंगे। कह तो दी, जरूरत होगी ना जब लेके जाएंगे, इतना कोई ना ले जा। मैं देने बेच कबाड़ा पड़ा रहने दे। मैं बेच। अरे जयप्रकाश, आजा भाई। और ठीक सै? भाई मैं ठीक हूँ, तेरी बता। बस बढ़िया। कई दिन में चक्कर मारे रे। कई दिन में गए, काम हो जब भी आ जा भाई। या बात तो सही भाई। तुम न्यू बताओ, तुम तो भाई तुम्हारे छोटे चूल्हा बैठे हो। अरे किमी गुलाब जामुन, किमी बर्फी, पेड़े, किमी लिया हो। के बात, म्हारे के किमी वाणा हो रहा सै? ए भाभी, तन्ने बेरा ही कोनी। सारे गाम में चर्चा हो रही। क्यां की? हरियाणा पुलिस की लिस्ट लाग रही है और अपने सृष्टि का नाम आ गया। हैं? सृष्टि का नाम आ गया? हाँ। सच्चे? अरे सच्ची। तन्ने क्यूकर बेरा पाट्या? भाई मैं देख के आया सूं इब्बे, मैं कहण लाग रहा रे। अच्छा रे। कड़ै है गुड़िया, बुला उसने। सृष्टि, सृष्टि। या तो बहुत बढ़िया बात बताई। आ बेटी। राम राम चाचा। राम राम बेटा। न्यू बता, तेरा रिजल्ट आ लिया, तेरा बेरा है कोनी? रिजल्ट आ गया? ये तेरा सिलेक्शन हो गया हरियाणा पुलिस में। चाचा, थमने के बेरा? मैं देख के आया हूँ, जब भी बताऊँ हूँ, देख। तन्ने लिस्ट चेक ना करी थी? ना बाबू, मन्ने बेरा कोनी था, सुबह का फोन देख्या ही कोनी है। चलो बेटा। बोल। राम राम। राम राम बेटा। किमे घणे दिन में चक्कर मारा। अरे चक्कर के मारा, बहुत बड़ी खुशखबरी लेके आया सै। खुशखबरी? क्या हो गया? अपनी सृष्टि नौकरी लाग गई। और वो भी हरियाणा पुलिस में। सच्ची के? हाँ। और के? बाबू, तेरी मेहनत काम आई आज। अरे मेरी मेहनत। क्यों क्या? सृष्टि नौकरी लागी भाभी पुलिस में। फिर आपां तो बेरा ही था लागेगी। कहया करते दोनों बाण। सही कह बेबे। अर माँ, साची पूछे ना, अपने तो ये होंगे वारे न्यारे। इनकी नौकरियां ता क्या होता, कोई 15 लेता, कोई 20 लेता, खर्चा 50,000 का होता। और न्यू कहा करे, सरकार में सदा तो सारी जिंदगी का होया करे, असली जीण का मजा ही बाबा घर में। माँ, जीजी कति सही कहण लाग रही है। पहला तो खर्चा भी है ना, न्यू देख देख करया करते, कदे 2 रुपये फालतू बरते जा, और इब तो कदे खुले हाथ ते बरतांगे, सारे शौक पूरे करांगे अपने। शौक पूरे करो, पर थारी कमाई ते, छोरी की तनख्वाह पर ध्यान मत धरो। किसी बात करे है माँ, क्यों तू ननद भावजां के मन पाड़न लाग रही? एक बात बता, जब ये पढ़्या करते तो थारा बेटा और तो सारा खर्चा करया करते, आज ये नौकरी लाग गए तो म्हारे खातर नहीं करेंगे के कुछ? थमने के करया छोरी खातर, हाँ? जो बाट देखण लाग रहे हो। माँ, सही कहण लाग रही है, बेचारी नै जमा हाथां पर राखी है छोरी। और के? हाँ। हाँ भाई, बेरा कितने का हाथां पर राखी हो। तेरी तो कदे आवाज भी ना पाटी भाभी का आगे। तो क्या कर दिया मैं? अगली धमकी दिया करदी, हम छोड़ के चल जावांगी, नू कर जाएंगी, मर जावांगी। जद हम थारी बाण का किमे कर दोगे तो। कोई बात कोनी बेटा। बात सवा बताण दे। यो तो कदे बसाण के लक्षण हमसे है कोना ढूंढ। हाँ। वो तो उजाड़ की राजी है, गैल इसी भी कहा था, जा छोड़ के चली जा मेरा घर। तो देख ले ना, इब छोरी पढ़ी थी, सड़ी थी, के करया करदी, सिलेक्शन हो गया आज। एक बात तो सै बेटी, दुनिया बदलती देखी, पर इतनी जल्दी कोना। काल ताई तो तुमने ऐसा भी ना करती, और आज तुम इसी इसी बात करने लग रहे हो। बाबू, बाबू, दुनिया बदले है तो हम भी बदल गए। हाँ, गिरगिट भी रंग कोनी ना बाबू, ऐसा कुछ ना बदलण का। बस हम तो बतावां थे, हमने म्हारी ननद प्यारी बहुत लागे है, अजे कामयाब होगी तो घर ही सुधरेगा अपना। हाँ, बढ़िया सै। फिर जीजी, छो में आया करते ने, तो उसे की भलाई थी उसमें, पढ़ ली, और ना तो के बेरा म्हारे ताने ना लागे, तो पढ़े कि ना पढ़े। सही कहवे जमा बाबू, एक बात बताऊं, बालक ने छूट दे दे है ना किमे कहवे ना, तो वो बिगड़ जा सै। प्यारी लागे है ना। और? एक काम करो, इब या नौकरी लग गई है, इब बढ़िया इसका घर बार देख के इसका रिश्ता करवा दो। किसी बात करे बाबू, साल दो साल तो डटे। क्यों? कम से कम कर्जा तो उतरे। तू थामी ये कहा करती, इसने ब्याह दो, इब नौकरी लग गई, ब्याह दे, क्या सै? 2 रुपये जुड़े नहीं तो फायदा की है? अच्छा, इनका अपना फायदा देखा सै ये मेरा भी। मतलब है माँ, ब्याह हम क्यूकर, 2 रुपये जुड़ेंगे नहीं तो। मेरी बात सुन। माँ, जीजी का कहने का मतलब कोन समझे? या पढ़ाई लिखाई है, उनका कर्जा भी तो सिर होया है अपने। कौन सा कर्जा सिर हो गया थारे? हाँ? और कौन से रुपये लगा दिए? जो कुछ लगाया है ना, हमने धणी बीरा ने लगाया सै। और मेरी बात सुन ल्यो, छोरी की तनख्वाह हम बरतांगे, थम नहीं। अर इबे ना ब्याहूं, एक दो साल में ब्याहूंगी, पीसे कट्ठे करके। और जो तीन दो पाँच करोगी ना, तो छात भी जागी थारे सर पर तै। घेर के देख लियो रस्ते, समझ गई? कर मुंह बणाई, नणद दिखण लागी ने। देख, तन्ने दाऊं बेरा, तेरा बेटा 1 रुपया भी ना बचाता। मुश्किल तै आस उम्मीद होई है। मान्ना हम थोड़ा छो में बोल्या करते, कुछ ना कहूँ आइंदा। साची ले। काम शुरू करण खातर भी रुपया देणे हैं। गहले से भी मेरे भाई धोरै फोन कर राख्या था, आगे कोई गलती ना करां इसी। हम कह तो जीजी तै माफी मांग लांगे, और तो के करां? छोरी की कमाई पे किसे का हक कोन्या। छोरी कमाई पे हक सै छोरी का, उसने मेहनत कर रखी सै। आगे हो गया अकल ठिकाणे ही बे। भाभी, तम के बातां में उलझ गए? किमे हलवा बना ले इब तो। बना के ल्याऊं देवर। हलवा कोनी काका, मैं जाऊं हलवाई कै, दो पीपे रसगुल्ला ही बैठा के लाऊंगा अर सारी गली में बंटवा देंगे माँ। ठीक है। थारी भाई। बंदड़ियां तै पूछ लो रे। मर जाण दे, कुआं में पड़न दे, किसे तै कोई मतलब कोनी, मैं जाऊं मेरी भाण खातर मिठाई ल्याण। ले भाई पंडू, छोरी ने मेहनत करी ने, तो स्याणे हो गए। बस, हमने और के चाहिए? ठीक है भाई। राम ने आच्छी सुणी।